तारू चव्हाण भजन बोलो, गोरमाटी डेर समाजेरो। हाव नी। गोरमाटी तारू चव्हाण ऊ केरो तो के हम ई मोला दादारी सामळन ढेरे के बाहर दुसरो बोलो, पण ना बाई वतच वात। वा रे वा। हाव, छेनी। हावे। आज बंजारा समाजेन देव छेनी कोतो भिया। हाव नी। पण राधा आणि मोला केन धोके। वा रे वा। राधा वेती कोण? वा रे वा। अब राधा जो कोणी कुंवार प्रेम जनामाचा, राधा का जो कोणी कृष्ण प्रेमिका। वा रे वा वा, वैकुंठ धामेर लक्ष्मी याडी। वैकुंठ धामेर लक्ष्मी ओन जो कोणी कुंवार प्रेम छिचा प्रवेदास के मुंडेन किडा पडिये, राधा का जो कोणी जे देवी वेती, ऊ कुणसे देवे धोकिये रे भिया। वा रे वा वा वा, पागल खोपडी। हर काई लग्गे जो बकेरो काव रे, समाजेरो इतिहास गाळी छ। हा, मुंडे वडीन बोटी घालेन, हेडेन छेरेरो भजन कावी। बराबर छ वात। आणि होता चाले ने, हरुंची तांडेर लोक एकी उठणो ना, एकी गडबड न करणो, जो भजन चालू तमारो। तू केवढी? वा रे वा, तांडेवाळे रोडी। दोन भजन लगाडे सारू मन। हा, आणि देख रे। वा रे वा। हा, वो फुलसिंग एक गाना बोलगो, जो बोल, काई बाप छ, एक एक लोकुर खाईस फरमाईस रेणो। फुलसिंग बोलगो जोडे गाना हम सांभळे का, पण आपण सांभळे जेर पत लागरोच की दुसरं बोल मेले। रे छोड, हाव पण बोलनो नी रे। हाव। वर बी उनर बी खाईस पुरी करणो लागत मोहन। वा रे वा। भूली चुकी माफ करा याडी, बकरा कोनी लेरो धड धडिया। भूली चुकी माफ करा याडी। भूली चुकी माफ करा याडी। भूली चुकी आले पदरे माया। भूली चुकी माफ करा। भूली चुकी माफ करा। आगा। अरे वा। मोहन। हाव ने। मकरंद भरून आयो। अरे वा। राधिका दादी एक कुत्रीन कुत्रान देख लीधी। हा, संभोग करे जन अंगी में पडी गी। झाला राणी घरे। अरे वा। ई मकरंद जाताणी वरकन भळगो। हा वा। जना वर पेट मसळो। जना वन तीन छोरा वेगे, एक चोकोणी दी, एक माईन दी वेगे, झाला राणी एक वेगो। जना वन जातेरो न गोतेरो किदे कच्चा। अरे वा। जना वो याडी चोकोणी कुंवार पणे मोत वेली आई कच्चा। हाव ने। देखो भजन करी। लखमेले जाऊन तो देखो रे। हाव ने। काई पाप छ ई समाजे मुंडाग। वा रे वा, ई बोले तो शरम कोनी छूट रियो काई तमने। ये सारू कच्चा। वा रे वा। मारे गोरू रोई दिया छ उंडो। अरे बटिया। येन ध्यान लगा रा धूंडो। मारे गोरू रोई दिया छ। वसी गेमेना। वा रे वा। ई मोहन। हाव नी। कत्त। भगवान कृष्ण कन बाईर, बाईर ताणी गावडी चरायो, सेनज मालम छ, पण केना के चीजा पर मालम छ तो आपण बोलेन बी लागत, पण हीरा केरो भ्याव ते बोलो। अरे वा, फटफट केले जाणे आमचा मालम छे। हाव कोनी? हाव। पछो तिनी एवढी मोहन गावडी चरातो चरातो भगवान कृष्णेन मालम पडगी, मारकनच कतरा वर्ष बाईरेची बा। अरे वा। चाल। तेथे बराबर उभी। बाई रातो रातो एक राधिका आणि मोहन के, भगवान कृष्ण के लोक एक हाली रुपया एक गावडी दुचू आणि राधिका तार सोबत रखाडलं। पच वतेती डोंबऱ्यारो खेळ करते करते कत जायचं? अरे वा। मच्छरगडेन जायचं। हाव ने। मच्छरगडेर माई। हा। एक माचर काटी तो। आणि ख्या मर जावा असो गड छ। काय कतो वो जाय छेच के ना के। अरे वा। आता तिन्ही बेटा तीन गडेती मांगलीदी। हाव ने। अब मच्छरगडेन दरगी। हाव। मच्छरगडेती। हाव। अब कत जायचं आपण ना सिंधू नदी। हाव ने। हाव काय का सिंधू नदीती आंग भजन देखा। अरे वा। येतरा दाड से होटल बोल जायचा, आंग काही काही। एक तारुकेर फास्ट ले जारो छे। हा, हा। आंग जाय तो काई होटल पाहू। मत इसे सामान मिले, यूट्यूब पेपर मिले, रोड के आंग जाय। वा रे वा, सिंधु नदीती पर जामा आपण, आपलं साफ करा, आंग हडका चालू नाही मला। ये सारू कच। हाव नी। चलो जारो के तारा समाधान। आज म एक 4 वर्षेर होटो आयो तो। वा रे वा। जरा मारी बाता भेने। हाव नी। अतरा काई डेव्हलप कोनी येतो तांडो। हा। पण आज अतरा डेव्हलप येणार सेवा भायार आशीर्वादेती। वा रे वा। कतरा शानदार। हाव नी। लोक आपण बडे लगेच। वा रे वा। समाजेर माई नाम कमाये लगेच। हाव। कतकत जान बी कमारेच, पण तांडेरो नाम कमारे जो आज घणे आनंदेती बेटे रेच। जूत सारी रात तम बेसो के आशा कराचा, हम काई मोठे भजन करी कोनी, म तो दाड़ी बोलतो रोज, यूट्यूब पर सांभळते रोज, म काई नया कोनी। वा रे वा। जुनेन फेक, नयान दे। नयान दे कजो। अब ना काल काल आपण रामू बी भजन बोलरो छी, नया छे, येर बी भजन सांभळो। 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 काई जुने वेगे जोणी खिलाडीचा। हाव नी, वयास वेगी घोडा दुखे लाग। घोडा दुखे लाग। अब ये कुंवार छिच्या पर बोल रहे नया नया। ए, हाव। घोडा दुखरे सरम छुटे नी तो। वाते तो छूटनो, जुने कजो वात काई ता। हनु, पण हनु न केणो, म कुंवारो छु, वाया हे पण तिथे घोडा। म तार सारू के ना आंगा वात पाडो, म घोडा दुखे लाग के। काई केती काका? असे छिचा देख रे मुंडो, वो कपाळे पर हात दे मेलो। ना, हा, जय महाराज। देखीन, कायच के गाव लोकून चपचप बिचारे। अरे, केरो, न केरो, काई करे जाय, सगा सेणी करानी। कोण जातेरो भा? चव्हाण। मग कोण जातेरो? राठोड। तार बाहेर खाणी मग। ए। सगा सेणी कर रो छो। बात देख। ई मार साळो, ये तांडी सोबत आयवा लोक छे। वात खरो करे, लबाडी करे छे। हा, कोनी रे। हा। ते सारू कच। अरे वा। ए छम छम वाज बाई, मारा घुगरा। पटिया। दारू माई भेळा भेळी नऊ सागरा। ए छम छम वाज बाई, मारा घुगरा। पहले भी 50 दिने, अभी 50 रुपया। देख, डोकरान कतरा खुशी है, देख। दिलीपेरो भाई छु, दिलीपेरो बाप छु, थन खुशी वेगी केन 50 दिनो। मार दादा हेटेती बोलतो तो तू एक 50 दे। बस। अरे हुबर। काका। ए, सारी दुनिया सोजावना उठू छु। हा? से सोजावना चेर बाद उठू छु। अरे वा, पवार रे, तमारो छे डोकरा। हो दे। तमारो लोक ज्यादा पावर रे। हमार कुछ शांत बैठे रे। तू दसे दम खो। हा। आ दसे दम खो, तमार डोकरीन परेशान कर। हा? घरेम जाऊन काय पूछ डोकरी आहे तरी कोणती? तीन दाणे भारत गोदडी पर पडा। एक गोदडी जोड कर। ए, दारू का? हा, हा। अपंगे माई घाली, मारे घुंघरा, दारू माई। हा, हीरा सिंग केदी रो तुम। तर या बच्चरगडे तिमी बेटा मांगलेली मोहन। हाव कोनी? एवढी बापडेर तीन छोरी नागरी शाशावरी बी। गावडी मारन पाप कर मेलो तो वही लियाई। अरे वा। लहान मंदिर कन छोडगो बामण। हाव ने। आणि एवढी ती तीन छोरांती एक मरगो, मरगो ना भवया मरेसाठी गाचो आणि बुंद्रा लेलेन बी दिगरे। अरे वा। दिगरे आणि कत्ता। हाव ने। सिंधू नदीरे कन ई बेटीचा। अरे वा। आणि तिन्ही छोरी होते ती रोती आणि रोती। तिन्ही छोरी रोती आणि छ। आणि ई जो कोणी सिंधू नदीरे कन पाणीन तरस लागी जर ओत जान बेटी ओत। पच पाणीन तरस लागी मोहन। इनुन दीदी तो ये छोरी और रीचन कळकळा रीच कळकळा। जना कचा। अरे वा। जना काई बोलरीच। हाव ने। काई गोरीची काई गोरिया। कुणसे समाजेर छोरिया। तो कुणसे समाजेरी छोरिया। वा रे वा, राधिका पूछरी। राधिका पूछ बाई तोला। हमार शाणो आणि विकास दोई 50-50 दिने। अरे गीत गाऊं तू जसे ऊपर उदर काच्यालो फेट्या तो काई ओरो सत्यानाश काच्यालो फेट्या। काई जान खारो रे गाणं। जेर कचा। हा। का पूछी बाई छोरीना। अरे सारू। अरे वा। समाजेर माई पूछे लगी बाई कतेती आई छो। हाव ने। जना हमारो बाप हमनून तो छोड़ गो छ। जना। अरे वा। तार लार मा केरी छा पण मार लार आओ। छोरियो कच तार लार मा चायाडी पण हमनून तीन तीन गड कर देणो। अरे वा। तीन तीन वाते शिकाणो। अन तीन तीन जात कर देणो जना तार सोबतेर माई आमा। जना उनानू काई शिकाई? अरे वा। आ, चो, बेस। जसी वाते शिकाई छा। ओर कथा भजन। आंग जारो छ। अरे वा। आंग घणो मोटो छ मोहन। हा, जाद लांबो खेचाट द्या। आता रोडेर छेनी। हाव ने। जना। अरे वा। तिन्ही छोरी राखन रे बाई। ए सारू सज्जनो। अरे वा। घणा वेळ मानी। हाव ने। हमारे एक दोस्तेरो घणो फेवरेट गाना आजकल नासे गीत गा, दसे गीत गा केन लगरो छ। अरे वा।